बस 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 ए जी ए जी ए जी ए जी ठीक भाई जी सुन तारू भाई बेगो भइले बाबू पैसा तो ढेरे भयल बाकी राउर परिस्थिति देख के दी इतने में काम हो जाई। इतने हमारा लगे बाँचल बा। हमरो दूगो बाल बच्चा 1200 ना ले जाम तो का खइए जाई जाई अपन लइका देखी। ठीक बा चल तनी हम ठीक बा। ए बउआ बेटा हो कुछ खइब ले आई। माई हो हमरा खाए के मन नहीं कर हमरा के सुते दे हमरा का यानी कांग मन हो गइल बा। काहे बेटा कुछ लियो तनी कुछ तो खा ल तनी ओसा। खाए के मन नहीं कर हमरा के सुते दे। ना खइब तो कैसे जियब बोल थोड़ा सा भी कुछ खा ल बेटा। हमर के बात दर्द करत अभी सुते दे। तोनी सु खा ल बेटा काहे न खइब तू। बस आप भूख नहीं के लागल जबरदस्ती थोड़ा सा खा ल बेटा खा ल थोड़ा सा। का भइलो कहता कि ना काम बबुआ खाई ना ठीक हो जाइसो। जाई ना कोनो डॉक्टर वैद्य कुछ से देखा के हमरा बेटा के ठीक कराई ना कहीं ले जाई ले जाके ठीक कराई कोनो उपाय करी बाकी हमरा लड़का के ठीक करा दी रहुआ। घर दुआर सब बेच दी बाकी लड़का के हमरा ठीक करा दी रहुआ। का करी उठा धैले बनी हम खेत बाड़ी बेच के जौन रुपया पैसा रहल सब तो लगा देनी तना बड़का बड़का हॉस्पिटल में देखनी लेकिन तू टेंशन मत ल तसल्ली रख चाहे बेटा के कतनो पैसा लाग जाओ हमारे एगो किडनी भी बेचे के पड़ जाओ तो का हो ठीक करा के रह। हां केहू हमरा बेटा के बचा ली रहुआ। तू टेंशन मत ल हम एकदम लागल बनी एमे तनी सोचे द जे कहना अब हॉस्पिटल में तना तो बड़े बड़े हॉस्पिटल में देखा लेनी अब केहू से राय में सौदा लेबे द केहू से भेटा थावे तो जौन बचल बा गहना गुड़िया पैसा कौड़ी जौन सब लगा दी बाकी बेटा के हमरा बचा ली। तू टेंशन मत ल जोगिंदर भाई चाहे एगो हमरा तबीयत किडनी खराब बेचे हो के गया, पड़ बहुत जाओ तो का हो बहुत सीरियस बेचाई लड़का के बेचारा बहुत अच्छा आदमी है है, तो बेचारा। बड़ बड़ हॉस्पिटल में देखा लेनी इतना बढ़िया आदमी औरतों के केहू भेटा तवे गांव जबर के तो पूछत नहीं समाचार पूछो जोगिंदर भाई का हाल बा लइका के का कइल वही तो बा कहाँ देखावल जाता हॉस्पिटल में देखा लेनी कहाँ देखावल जाता डॉक्टर के लगे देखैनी कोनो हॉस्पिटल बढ़िया देखावल गइल कोनो में छापरा तो देखैनी अब सरकारी में सदर अस्पताल में डॉक्टर साहब का कहनी कहनी है कि दवा सुई देले बनी खियाओ लो अभी कैसन बा आराम बा अभी पहले तो से तनी ऐसा माने बुझाता कि 1-2 मिनट ठीक बा लेकिन गजेंद्र भाई टेंशन मत लो ठीक अरे हो ठीक हो जाए टेंशन लेला कोनो काम नहीं के नहीं ये पूछत नहीं है कि केहू और डॉक्टर के बताइतो लोग तो ले जाइलो ना कहीं हमरा लड़का के ठीक ठीक बा चुप रह रोला गजेंद्र सुना भाई है कह दे चुप हो गए तना टेंशन मत लो हम अभी बानी जियो तनी अभी अरे जे ना ठीक हो तो पटना जाके दिखा दे कोनो भगवान बात नहीं देवो कल्याण तइयो निरोग एकरो के ना रखो। अच्छा रोला से ना होई रोला से लड़का ना होई, ठीक हो रोला जाई से का होई मां ठीक बा हर एक घर पैसन बाबे ठीक बा चल तनी जा ठीक बा तनी आवत जात रहियो ठीक बा चुप रह मत रहो झूठो के सबूर देनी हमरा लड़का के ठीक कराई ठीक हो जाई टेंशन मत लो देखल जात हमरा लड़का के। अब तना तू रोबू तो हम ही होपलेस हो जाए हम रोवे लागे तो के देखी लइकवा के ले जाई ना कहियो जागनी बात लगे अगर हमरा लड़का के कुछ हो जाई तो हम ना जिए हम मर जाए। टेंशन मत ल तू हम बानी पूछत तनी केहू से देखत तनी जा तनी गांव में हम अपना लड़का के बिना हम नहीं के केहू भेटाता तो हम पूछत तनी मत रो चुप रह मत रो तो दिमाग खराब रहते बड़े हॉस्पिटल घूमला से हमार लड़का ना ठीक होई खाले भगवान कौन दिन देखौल एगो लइको देहल तो ओकर तबीयते ठीक नहीं खेल रे पागल मानवा काहे के करेला चतुराई
दुई गज कफन के पड़ी जरूरत, कुछो साथ न जाई पागल मनावा, काहे के करेला चतुराई। हो दुई गज कफन के पड़ी जरूरत, कुछो साथ न जाई, जेकरा खातिर चोरी कैला जोड़ल पाई पाई, तेरे चोरी कैला। ए बचवा गजेंद्र, अरे पंडित जी गोड़ लगे नहीं। खुश रह बबुआ। अरे रौरा के तो हम अरे का हाल बा बचवा के? आई ना तनी। ए तू कई दिन से सुननी है कि हॉस्पिटल में गइल बाड़ू हो। लेके तो आजे ऐनी हाँ। ओहो का हाल बा? पंडित जी के देखा खोल लेके अब तनी हम टेबुल। का रे बचिया? अरे खुश रह बाबू हमार, खुश रह। ई का ई बैठी ना पंडित जी। का हो गजेंद्र? का स्थिति वाले के हो? बैठो आवा। का कहले बानी पंडित जी? का कहाँ देखल है? कोई जगह देखा लेनी, जहाँ जे बताओ तबे तहाँ देखानी। तो का कुछ स्थिति में सुधार बचवा बारे? अभी तो हॉस्पिटल से देखा के लेके ऐनी है आज। अच्छा तो डॉक्टर इनका रोला के धराने नहीं खे डॉक्टर। ए बाबू ए रो मत बाबू। कुछ उपाय बताई ना बाबा। हम बतावत नहीं हम कई दिन से फिराक में रहने के तनी से भेंट हो, लेकिन जब पूछा तनी गांव जवार के लोग से तब कहता लोग हॉस्पिटले वालों, तो अब हम का करी? अब तो पंडित जी हमारा जजमान बा। हमनी के लइके में हैरान बनी सब बाबा, ना तो रउरा लगे आई रहती सब का करी सब। हम बच्चा समझता नहीं, हम का करबे? सबका संगे ई सब तो होनी है होनी प्रबल होला। ईश्वर के सब का जेकर जौन ईश्वर करी है तौने होई। दूसर के तू न चाहबू तो होई, न हम चाहब तौन होई। बिगड़ले बानी सन के हमनी के संगे होता हमारे एगो लइका। केहू के बचवा केहू कुछ ना बिगाड़ेला, लेकिन होनी प्रबल होला। तू चिंता जिन कर, जीवतिया करेलू। बाबा पहले तो करत रहनी है, बाकी अब तो हमारे लइका के तबीयत खराब बा, तो हम का करी जीवतिया। अरे बाबू ते पागल है रे, पागल खानी बतिया तू पागल मातारी बारू। ठीक बा लगे कि तारा तबीयत खराब बा। आ ई तो गजेंद्र जी ई तो सब लोग जानता कि होनी आ अनहोनी सब ईश्वर के हाथ में बा। सब उनके हाथ में बा, जौन करे तार लगे के तबीयत खराब बा तो तू ए दुखे में छोड़ता रुक ले। तबीयत खराब बा तो हम जीते छोड़ दी। तो तू बौरा है बारू। ए बाबू समझावा इनका के सुन लो। जीवतिया पर्व कहानी जानता रू? जीवतिया पर्व कहाँ शुरू भइल? थोड़ा बहुत कहाँ कथा सुनले बानी। हाँ। लइका पे बाल बच्चा खातिर कहल जाला कि बनल रहो, सुरक्षित रहो। सब कहानी नहीं खु जानत नू। ना तो सुनो हम बतावतानी। बताई बाबा। ई कहानी चील आ सियारिन के हो। चील समझेलू? उड़े वाला हाँ। चील आ सियारिन के कहानी है। ठीक ना? यो गंगा जी के पोखरा किनारे 4 जनी औरत नहात रहेलो, तो जीवतिया के बारे में बतियावत रहेलो। उ लोग परब पलई से करत रहे। ये कथा पुराण के कथा हटे जीवतिया परब। ओ जे एगो चील आ सियारिन कथावा सुनत रहली सब, तो कहली सब मन में सोचली सब कि हमनियो के जीवतिया परब करेब जा। गजेंद्र जी तब उहो लो व्रत रखल, लेकिन चील तो अपन भूखल बर्दाश्त कर लेलस, लेकिन सियारिन के भूख बर्दाश्त ना भइल तो उ जाके मांस खा लेलस। ओकर व्रत टूट गइल। तो चील जे रहे बड़ा खिसियाइल कि तोरा से भूख बर्दाश्त ना भइल ते अपन व्रत भंग कर देले। तो अब जाके जब ओकनी के औरत के जन्म भइल, दूसरका जन्म ओकनी के भइल, जब औरत के जन्म लेलन स तो एगो राजा के घर में बियाह भइल। तो सियारिन के मंत्री से बियाह भइल आ चील के राजा से बियाह भइल आ दोनों के एक एगो पुत्र रत्न के प्राप्ति भइल। बुझाता कहतनी बाबा। तो तब सियारिन के जौन बच्चा भइल कुछ दिन के बाद मरी गइल आ चील के बच्चा के कुछ ना भइल। काहे? पिछला जन्म में वो जीवतिया के पर्व के पालन कैलक।
ठीक। आ ई सियारिन ओ व्रत के तुरले रही तो इनकर लड़का मर गईल। तब जब सियारिन के बच्चा मर गईल आ चील के लड़का स्वस्थ रह गईल तो अब सियारिन के चील से द्वेष हो गईल कि एकर घर कितना खुशी थी बाटे या हमार घर उजड़ गईल। तब उ मन में द्वेष रखे लागल, चील के मारे के या ओकरा लड़का के मारे के ढेर षड्यंत्र रचलक सियारिन, लेकिन पूरा ना भइल। दुखित भावना से दुखित मन में रहे एगो हमरे खानी पंडित जी ये कथा सुनैलन ना कहलन कि तोर पूर्व जन्म के ई पाप ह कि ते तोर लड़का मर गईल ह। तो सियारिन के जलन हो गल चील से कि हमार बेटा मर गल, इनकर बेटा जियता। तो जब पंडित समझैलन तो जाके चील से सियारिन माफी मांगली कि हमरा के माफ कर दो, ठीक नु। तो फिर एगो पुत्र के प्राप्ति भइल सियारिन के जब माफी मांगली। तो फिर श्रद्धा से उ जिउतिया के पर्व कैल सब भगवान ओकरा के पूर्ति कैलन। तो ए से अपना बाल बच्चा के अपना बेटा के दीर्घायु खातिर माने उम्र बढ़ावे खातिर आ स्वस्थ रखे खातिर निरोग रखे खातिर माई जौन होली उ जिउतिया के व्रत करेली। जौन खर जिउतिया कइल जाला एमे खरो मुंह में ना लगावे के चाही। तो एकरे के नाम खर जिउतिया, हालांकि एकरा के जीवित पुत्रिका व्रत कहल जाला अगर शुद्ध शुद्ध कहल जाओ तो, ठीक न। लेकिन हमनी के देहात के भाषा में एकरा के खर जिउतिया कहल जाला। हाँ बाबू ठीक हो जाई। देखो ई पंडित जी कथा सुनाओ तनी हमार रोआ खड़ा होके लागल। सुनो हमार बात मानो बाबू आ गजेंद्र बाबू, सुनो समझाओ पत्नी के आ तू जिउतिया मत छोड़ पगली। ना बाबा हम करे ना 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 गलतियों से ही मत हाँ गलतियों से मत कहिए कि हम जिउतिया ना करम। जिउतिया कर कहियो ना छोड़े हाँ भगवान जीव भगवान का कृपा हुई तो तोर बच्चा हंसत खेलत तोरा घर में ठीक हो जाई। ते देखिए तू टेंशन मत लो आ जिउतिया के पर्व करो। तार बाल बच्चा तार लड़का जौन बाटे निरोग होई आ निरोग होके एकदम खुशी खुशी तार परिवार होई। तू केहू के ना बिगड़ ले तो तार ना बिगड़ी। हम एगो लिस्ट बना देतानी, बना दी बाबा आ दे देतानी, ठीक नु। झोरा में लिस्ट धइल बा, हम गजेंद्र जी के दे देतानी आ तू जिउतिया कर। हां बाबा हम आ तहार बाबू ठीक होई हन। ई पंडित जी के वचन बा, बचतने बाजा एकदम खुश रहो, एकदम खुश रहो। ठीक बा बाबा। हाँ, आके जे लिस्ट लेके चल जाइयो तो हम आवत तनी। हाँ फिर बाबा आएम लेके एकदम एकदम जहाँ खोजबा तारा बाबू हम बानी, हम तू टेंशन मतलब। ठीक बा चलो बना। सुनलू अनु पंडित जी जौन कनी हो सुननी है तो जिउतिया करे के बा। ठीक आ रोवा मत, ना बाबू ठीक हो जाई। जिउतिया कर, पंडित जी पर विश्वास कर, भगवान पर भरोसा रख। ठीक बा करे ठीक नु। हम करे सब तो बिलाइए गईल ना, लेकिन पंडित जी जौन कनी ह तौना के ग्रहण कर। आ जौन बा गरीब के घर में जिउतिया उठाव कर। ठीक बा ठीक नु। करेम हम। बाबू ठीक हो जाई हमार। हाँ तू बाबू के देख, ठीक नु। ठीक बा जा तनी पंडित जी के यहाँ से पूजवा लेके सामान लेके आओ तनी ना। जाई जल्दी लेके आए। ठीक बा जल्दी आए। हे जीवित बंधन गोसाई हमरा लड़का के ठीक कर दीही, हमार लड़का के रउरा ठीक कर दीही। बड़ा घाम भइल बावे। ए केने बाड़ू हो? हाँ आ गईनी। बड़ी घाम भइल बा। जिउतिया के बाजार क ले आइनी। बाबू ठीक ठाक बा? जिउतिया के सब सामान लेके आ गईनी। हाँ आ गईनी। लो यही में है, देखो सब सामान जिउतिया महाराज के लिए आ देनी। ठीक बा। ठीक बा, तैयारी करो जल्दी पूजा पाठ के। बाबू ठीक बा? ना बाबू कहाँ ठीक बा अभी।
हे ज्योतिया महाराज। हे जीवत महाराज, हमरा लाल के निरोग कर दी। हे जीवत महाराज, हमरा लाल के निरोग कर दी। हे जीवत महाराज, राउर एहसान हम ई कहियो न भुलाएम। हमरा बबुआ के, हमरा लाल के ठीक कर दी। हे जीवत महाराज, ठीक कर दी। हे जीवत महाराज। हमरा लाल के ठीक कर दी। हे जीवत महाराज, राउर बड़ी कृपा हुई। हे जीवत महाराज। माई, ए माई, जे कुछ खाए के बहुत तेज भूख लागल बा। अरे हमर लाल अपने से आ गइल चल के। अरे हमर लाल रुक पूजा कर लेबे द, गोड़ लागल तू हूँ आ तब चलतनी तो हम तारा के खाना देतनी। हे जीवत महाराज, राउर महिमा अपरंपार बा, हमरा लाल के ठीक कर देनी। हे जीवत महाराज, गोड़ लागल तू हूँ, गोड़ लागल। अमृता, ए बाबू हो, ए है जी चौकिया पर बाबू तो लबे हम पेशाब कर गइल बनी, केने गइल देखलू हो? हे देखा बाबू बा भूख उठ गइल बा, ठीक हो गइल बा, खातावे भूख लागल बा। ज्योतिया महाराज के थी कृपा से सब ठीक हो गई। जय हो। बढ़िया से अब अगला साल से छोड़े के नहीं खे, ना ना हर एक साल पूजा करे के बा। हर साल हम करे। देखो तो इतना हम पैसा सब लगा देहनी, जौन धैले बनी खेती गिरफ्ती सारा बांधे बिकिन करके हम लगा देहनी, कितना हॉस्पिटल घुमैनी हम। ठीक हो गइल। देखो तो तनको कुछ ना खात वाला हमर कुफुत में परान हो गइल वाला। खाए लागल। अब जीवतिया महाराज के कहियो कोनो साल नहीं छोड़े के, एकदम पूजा करही के बाद जीवतिया। हम ना छोड़म, हर साल करम ज्योतिया महाराज के परम। बोली बोली जीवतिया महाराज की।